आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। चमकत सितारा रह दुहुआ बाटे भाई के चमकत सितारा रह दुहुआ बाटे भाई के नजरी न लागे केहू के चिंता बाटे माई के तुही हो पापा के सोनू अमित को है मन ले जाने से ज्यादा, मन ले जाने से ज्यादा राइटर सोनू साजन मन ले जाने से ज्यादा ध्यान रखे के मुन्ना कोइले बड़े वादा रखी हो सरस्वती गंगा रखी हसन